रावण के श्राप रहे कि नर बानर के चलते तहार खत्मा होई। कंस के का वरदान रहे जानता रहो तो ही ना निमन निमन व्यास को ना जानते हो। कंस के का वरदान रहे तो ही ना बड़ बड़ व्यास को ना जानते कि ओकरा कौन वरदान रहे। महिषासुर के रहे कि नारी के हाथ जइबो। रावण का रहे कि तारा नर बानर के संगत में अझुरा जे काम बिगड़ जाए। सब राक्षसों के तरकासुर का श्राप रहे कि शंकर जी के लइका तहार वध करी। लेकिन कंस का वरदान रहे बड़ बड़ हिम्मती व्यास लोग की दिल रहने के जाने। अब बताइबो ना कर इतना आसानी से झूलन में बताइए। दुष्ट में बिचारी तो पाप पहले भारी सुनिए पितामही तो भइली अत्याचारी। सुनिए पितामही तो भइली अत्याचारी। सुनिए पितामही तो भइली अत्याचारी। साधु लोग भवत लेके कमंडल सारा रे भवंडल में एगो तो भइल बे भवंडल। भवंडल सारा रे भवंडल में वर्मा जी कहने की हमारा बस के तो बुझात नहीं खे कुछ। एक और सलाह नारायण जी से लिया हो तो क्षीरसागर के तट पर जाके आलापो तलु चिल्ला तलु हे नारायण त्राहिमाम। अब जियल कठिन कर दिले भाई केहू के कुछ बुझबे ना करे। केहू के कुछ बुझबे ना करे। कोनो देवता हो कस तो आ निशाचर हो के तो सारा जना के अपना अधीन कर ले कहता लो कि हाथ जोड़ी पूजी ले चरणमई नाथ जी। हे दीनानाथ हे नारायण जी ब्रह्म जेल में रहुए कोनो उपाय बता। तो हाथ जोड़ी पूजी ले चरणमई नाथ जी। पूरा करी पूरा करी पूरा करी मन पे अरे मनवा ये नाथ जी। पूरा करी मन पे अरे मनवा ये नाथ जी। गिरी बाबा जाके कहले चलिए आकाशवाणी फिल्म की हे देवताओं मैं नारायण अवतार लूंगा। तुम लोग जाओ अभी पाप का घड़ा भरा नहीं है। तुम लोग जाओ इंतजार करो। देवकी की शादी वासुदेव जी से होगी और उन्हीं के 8वां लाल बन के आऊंगा और कंस का नाश करूंगा। कहलो कि कहिया ब्याह हुई कहिया का होई बाकी चलो अब उपायो दोसर कौन बा। चलो कैसे देखी गुंडा के हम बाउर ना कहिलो। गुंडा ना रही तो कहियो भगवान रुआ के दर्शन ना दी। हम भगवान के बरोबरी गुंडा के मानी ले। रावण जैसा क्रिमिनल पैदा नहीं होता। तारा पर पुलिस प्रशासन बहुत कुछ रहे वो ब्रह्म जी की बात ना माने। रावण जैसा क्रिमिनल पैदा नहीं होता कि दुनिया के माइये को अपहरण कर ले रहे कि औकात पर जाके समझावे के। अगर रावण जैसा क्रिमिनल नहीं होता तो रामावतार नहीं होता। नारायण जी राम बन के नहीं आते। आज हमने के रामनवमी ना मनती जा आज अष्टमी के झूला लगा तवे रतनपुरा गाँव गाँव कौन कंस जैसा गुंडा था। साधु लोग चिल्लाते रह जाते कहियो ना आई थे। कंस जैसा गुंडा क्रिमिनल था तो भगवान नारायण को कृष्णा अवतार लेना पड़ा। महिषासुर जैसा क्रिमिनल नहीं होता तो आज हम लोग दुर्गा पूजा नहीं मनाते। सारा भगवान के अवतार भइल बा गुंडई के चलते। अधर्म जब बढ़ जाला तो धर्म के रक्षा करे खातिर नारायण जी आवेला। आजू गुंडा ना रहस तो काले नीतीश कुमार कह दी हैं एसपी साहब डीएम साहब कृपा प्रदान करें और बिना पूछे रिटायर हो जाए। पेंशन का टेंशन छोड़िए। यही सरवा सब देखले हो खब हलुक पॉकेट मार पकड़ाला नु तो पुलिस लोग मारते ले जाई। वह बरियार के धरे जाए को हुई तो कुल पावर लगा के जाई लो कहीं 2-4 नल बढ़ा लो न तो का जाने हमनिए के झोंका जाए जा। इज्जत से बैठिए ठंडा पियावत लेके जाई। डंटा उठाओ के नहीं के ठंडा पियावत ले जा ना तो कहीं गाड़ी से ही तो उड़ जेबो। जन्नी कंस सरो है कि कृष्णा अवतार लेवे के कहलो चले के अब इंतजार कर छोड़ के दोसर काम कौन बा। आए ने शादी देवकी वसुदेव के संपन्न भइल बा। आ कंस बड़ी माने चचेरी बहन रहली नहीं बहना का शादी इतना धूमधाम से किया हूँ तो अपने हाथों से सारथी बन के रथ चलाकर मैं लेकर जाऊंगा। आ लेके चलल बा बहनी के पाहुन के विदाई
भाई प्रसंग कुल लोग आवेला, हाँ लेकिन लेक्चर प्रसंग में मायने रखेला। कहाँ कॉमन रूल किंग बा। अबे जमना का देती कि कौन सौ के बहिना के हो तो बा विदैया बाहुन संगे चलल बाड़े सारे। बड़ा ओंघी लागे लगी। गरम प्रसंग बता गरम करल जाओ कि विदाई विदाई कर बहिना के चलले विदाई कर बहिना के चलले विदाई कर बहिना के चलले विदाई। बढ़ गई आज हमरा कुल गई जोतिया बढ़ गई आज हमरा कुल गई जोतिया बतिया है बलवता बलतिया ओही के अभियंता को सभा में गाई विदाई कर बहिना के चलले कर बहिना के चलले विदाई। प्रभात मास्टर साहब फिर एक और पे पुरस्कार दिले बने हार्दिक प्रणाम बा। अब जा रहल बा टक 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 घोड़ा चल रहल बा आ तले ओ चके में झोंकी आन्ही नियर भई हाँ लागल बादल गरजे। हाँ सावधान कंस सावधान जिस बहना को इतने दुलार प्यार के साथ लेकर तुम जा रहे हो तेरे इसी बहन का 8वां लाल तेरा काल होगा। क्या जिस बहना को लेकर जा रहा हूं उसका 8वां लाल मेरा काल होगा। न रहेगी बांस न बाजेगी बांसुरी तलवार खिंचला बखा के ही जब मार के धार गर्दनी उतार दे न रहबू न लइका होई। सुनेगा अरे बचनवा का पे कौन सो के बदनवा अरे जनवा बाची मारी दे बहिनी के जनवा जनवा बाची मर दे हम बहिनी के जनवा जनवा कि जाननी ना काल रहोई है हमरो भगिनावा जनवा बाची धैले बा तलवार तल में गर्दन काट दे मजे जो कर अरे हित रुक जा हम तार कोनो पहले का पाहु ना हई तारा खानदान के तार 7वां बहन हई हमार 17वां विवाह हो हमारे बारे में जानते रहो सत्य वचन बोली ले झूठ ना बोली ले कंस त्रिलोकी विजेता कहा तरह अपना मरे के डर से अपना भगिना के जान होकर से पहले अपना बहनी के जान ले इस सृष्टि में तो हर का इज्जत रह जाए। लोग का कही कि अपना बहन के मार दे बा हम तरह का वचन देता नहीं। देखिए अगर वचन दिया जाओ तो बात से हटल ना जाओ। रघुवंशी लोग कभी नहीं हमारा रघुकुल रीत सदा चली आई प्राण जाए बरु वचन न जाई प्राण चल जाओ बाकी वचन ना जाए देता एगो हमनी के बानी जा गोइल बड़ा उनका कर सगवाही देबे कोर्ट में आ तले 500 बढ़ा के कौन दरस गीता पर हाथ धके उल्टे क्रिया तब हमनी के चर्चा ना नु गवाई बबुआ के मौसी जी बिहल के कुंवार अच्छा कुंवार बहुत बहुत पुरस्कार हार्दिक प्रणाम भाई हिंगा एगो लड़का एगो लड़की से प्रेम कइले रहे अच्छा तले देखता कि ओकर संगति वो ओकरे के प्रपोज करता पता पागल है का रे वो हमारी है तो चुप चुप वो न तुम्हारी है ना हमारी है जब तक कुंवारी है तब तक सरकारी है सदा बाबा जी के मामा जी पुरस्कार दे भाई बाबा के गोड़ लगता बबुआ के मौसी जी
बहुत बहुत पुरस्कार बबुआ तोहरो घर महाराजगंज कर पड़ला हमार गोरखपुर महाराज घर है ना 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 तारे ही जा हसीवान के लगे तो देह मत घींचो इनकर गांव के नाम कस देबो कस बहुत बहुत पुरस्कार दनीलो भोला दानी बोल कने रहले बबुआ हो बहिन के मारता बहिन के वचन खाती कल के हम वचन देता नहीं हित हवा तू तार बहन ही आई बियाह कोइले बनी वचन देता नहीं के कर जोई गो लइका होय सब कुल लइका तारा हवाले क दे तारा मन करी तनु करी हतू ठीक है जाओ लेके वसुदेव जी चली गइले समय बीतल गर्भवती भइल बाड़ी एगो लइका भइले जेकर कृतिमान नाम धराई आ उ कृतिमान के लेके वसुदेव जी कंस के लगे गइल बाड़े या कहले कि कंस लहित पहला भगना हो कहले कि अति पाहुन तो बोल लयदार बड़ा तू आ बचन के भी राजा बड़ा ले जा ले जा ले जा खिलावा पोसो भगना के एकरा से डर नहीं खे आठवां भगना से डर बा आ भेजले बड़े फिर उ लेके लइका चल गेल बड़े आ तल आ जाए एक आध को सोहर गाय बदे बरवा तब बीड़ा बजाओ तो तबले नारद बाबा आ गए बीड़ा बजाओ तो तबले नारद बाबा आ गए देखले जब कांस्टम सिर के झुका गइले देख के कांस्टम सिर के झुका गइले देख के कांस्टम सिर के झुका ये तो पूरा के बात और बिल्कुल झुका गइले बड़ी खुश बड़ा कंस नारायण नारायण कह हाल चाल कहले कि का हाल चाल कही भगना भइला कसबाणी का जने कौन कइले रहल आठवा लइका काल होई पहला भइला लेके आइले छोड़ देने ईमानदार होए नारद बा कहले कि जोरे दादा तोरा बुझात नहीं खे तो नारद बा कहले कि जल्दी जल्दी कुकर्म करू ताकि भगवान के अवतार हो को कहता रहे बहुत पुराना धुन हो लंगड़ हीरो रहले एगो लंगड़ उनकरा गीत लिख के देहला पर माधुरी दीक्षित गागा के हिट क गई रहले साजन फिल्म रहे आ सलमान खान वहां कहे कि हम ही लिखले बानी सलमान खान कहे कि हम लिखले बानी तो बाद में पता चलल हाथ मलते रह गए आ लंगड़ जी वाले के निकल गए संजय दत्त वाले लंगड़ के रोग वही में लग रहे कि बहुत प्यार करते हैं तुमको सनम लागो रहो कसम चाहे ले लो कसम चाहे ले लो खुदा की कसम ये धुन हो नर्द को तोरे कतना ले कोही कौन से तहरा से हम कतना ले कोही कौन से तहरा से हम आठ लइका बाणे सो आठ लइका बाणे सो तहरा खाती सम कतना ले कोही कौन से तहरा से हम कतना ले कोही कौन से तहरा से हम मनवा में सोचो बिचारा पानी मोतिया पागल जैसन कोइले बाड़ो अपना ये मोतिया धीरे धीरे बढ़ जाई धीरे धीरे बढ़ जाई तहरो सितम कतना ले कोही कौन से तहरा से हम कतना ले कोही कौन से तहरा से हम नारद बाबा से कहलस कि कैसे बाबा 8 गो फूल के माला बनौले बुद्धि फेरे के रहे ने देख अगर के गिन लगल गन 1 2 4 5 6 7 8
ये है बाबा कल के जा सकी किन ये है इसका मतलब नारद बाबा क्या है कहले कि आठों हमेशा अरे वो कुल अठवे हमेशा वो आठों के आठों लाल तुर काल बड़े से ही बात दूत भेज के बोलवले बा अब पहले का लड़का के मार दे देखी विनाश काले विपरीत बुद्धि हो जाला जब तहर नाश आई नू हाँ। तो तहर बुद्धि पलट जाए अच्छा कौन काम रहे दोनों जने के जेल में बन कैला के आय अलगे अलगे रूम में रखी ना भेंट होई ना लड़का होई हां अब खर आगे एक लड़का दल बड़ा सोच तरह की सुनोगत का है लो चाहे एक आदमी के बन कर दी न भेंट होई पति देव से न होत काम अपना बहिने के बन कर दी बसदेव जी के छोड़ दी हाँ बाकी बुद्धि ऑपरेशन हो जाला नु हाँ और बद के पिटाए को हुई हाँ चप्पल चोरा ला प्रोग्राम में तले धरा गइल दो चार फाइट खोई बत तब कहबा कि चाहत लो नहीं ये चोरा ये जन नहीं तो ओकर बुद्धि तो खराब हो गए विनाश काले विपरीत बुद्धि एक ही जेल में बन के तवे अच्छा अब हाथ में हथकड़ी पैर में बेड़ी तो हाथ हथकड़ी में न लगौले बड़ हां एमे नहीं खने लागल हथकड़ी ना अपन लफ के भेंट मुलाकात करे लो हां दूसरा लड़का भइल बा दूसरको के तीसरको के चौथो के पांचवो के छठवो के लगातार खत्म कर दिया हाँ सातवां लड़का कहलस के हे प्रभु जी अब हमरा आवे के बेरा होता तो शेष नाग पहुंचले कि महाराज महाराज सुन दी है कि अवतार लेवे वाला बानी वचन याद बानू त्रेता में वचन दे रही हम शेष नाग लक्ष्मण बना रहनी तो हमरो सब वरदान में मंगल रहनी कि हम तारा से बड़े बनम मोगिला अवतार में तो अपना से पहले हमरा के भेजी कहले कि जा सातवां ग्रह में संकर्षण प्रभु शेष नाग जी स्थापित हो गए बाकी फिर भगवान विष्णु देखने की मार दी इनका के जन्म ले कि मार दी तो आज शक्ति माई से कहले कि वो काम करो करो इनका के घर्षण विधि से संकर्षण द्वारा हाँ खींच के ले जाके हाँ। आप वसुदेव जी के लग से हटा के जेल में से आया स्थापित कर दो गोकुल में रेवती के गर्भ में हाँ वो जब बलराम जी के जन्म हो हाँ हाला हो गल कि सातवां गर्भपात हो गया अब आठवां गर्भ के बेरा होता आ स्वयं नारायण जी देखी डायरेक्ट गा दिया कि कृष्ण अवतार भइल बा ना ना स्वयं नारायण विष्णु भगवान जेल में प्रकट भइल बड़े आठवां में आ सब समझौले बड़े ओकरा बाद कुल कहानी हो कैसे का करे के हमरा के स्वयं नारायण जी समझा के तब बालक रूप धइले बड़े आठवां गर्भ में आइल बड़े भगवान तेज फैल गई बा पूरा जिहलखाना में प्रकाश से निकला था कंस कल की और पावर बढ़ाया जाए हाथ को हथकड़ी पैर के बेड़ी और टाइट करो और पहरादार बैठाओ आ सुसुक रोवत रे देवकी जी की ही प्रभु प्रकाश आवता आ का जाने हु लइका के दुर्गति मत कर ओहे धोनकी खड़े रहियो ओ मां की जान हो खड़े रहियो देवकी मने मने देवकी मने मने देवकी मने मने बोरली विचार हो देवकी मने मने बोरली विचार हो देवकी मने मने कैसन भोगिया लिखाइल बा अरे हमार हो कैसन भोगिया लिखाइल बा हमार हो देवकी मने मने देवकी मने मने बोले विचार हो देवकी मने अरे रो रो के वासुदेव से कहली बबुआ के कानन बहुत दुख सहली बबुआ के कानन बहुत दुख सहली ओही के गोवले ओही के गोवले ओही के गोवले अभी अंतल लाल हो देवकी मन मन वसुदेव जी रोवल देखले कहले कि हेने आओ
हेलो